राम राम सा सभी भाईजनों ने, राम राम सा। जय महादेव जी री, हरिओम। मैं आज आपने एक बढ़िया कहानी सुनावां, जरूरतमंद को भोजन खिलाना। जरूरत वे उन टाइम भोजन खिलाओ और भगवान रो कीर्तन करो, नाम लो। आगूतर में आडो आई, बहुत ज्ञान की बात है। और KRP Marwari बामणी चैनल पर आप जुड़ियोड़ा मेहमानों ने घणा न घणा राम राम। तो एक छोटो गांव और उन गांव में एक छोटो सो परिवार हो, सीधो सादो साधारण परिवार। और उन परिवार में माँ बाप और उन्हें एक पुत्र, तीन जणों रो परिवार हो। तो उन्हें बाप रे वो एक ही पुत्र हो, 8वीं 10वीं पढ़ायो। और उन बाद रे में एक बात बहुत ज्ञान की है, ध्यान लगान सुनजो। तो उन पुत्र ने पिताजी कह्यो कि अपने तो परिवार में तू एक ही धंधो करने वालो है और कमाने वालो है। अन एक गांव रो बढ़िया चौरायो, उन चौराये माथे उन बच्चे कनू प्याऊ खुला दी। तो प्याऊ माथे वो पानी पावतो और पानी पीवण आवता, उन्होंने बढ़िया ठंडी मटकी रो जल पिलावतो। पावते पावते कोई चार आदमी पानी पीवणे हमेशा आता। तो हमेशा आता जनो वणो मने पहचान भी होगी, मुलाकात भी होगी। एक दिन आवे ने एक रोज आवे जनो पहचान तो हर एक कोई री हुवे। आगे आदमी बा रोज रोज आवे जनो एक आया, दो कोई आया, रोज आवता जनो उन भाई पूछ लियो कि आप ही चार ही आदमी हमेशा थे अठे आवो, आप कई गाँव रा हो और कोई थारो नाम, कोई जाति, आप आपरो परिचय दो। जनो बो कह्यो, भाई, म्हारो परिचय लेने हूँ थने कोई मतलब नहीं है और म्हारो परिचय बहुत दूर है, कोई मतलब नहीं है। तो के ना, थे रोज आओ। तो के ना, कोई कोनी लेनो, थारे परिचय लेने कोई जरूरत नहीं है। ठीक है, उन दिन वो परिचय कहीं दियो ही कोनी, पानी पीन वे तो आप रवाना हो गया, गया परा। दूजोड़े दिन भले आया, तीजोड़े दिन भले आया, तो ही उन भाई पानी पावे, उनने रसी के रोज रोज आवे ना आदमी है कुण, उन्हें पूछनो तो पड़ी, परिचय तो लेनो पड़ी। जनो तीजे चौथे दिन भले आवे आया, उन पानी पावण वाले बच्चे पूछियो, तो थे हमेशा आवो, तो थे थारो परिचय मने क्यों नहीं दो? थे मारे मित्र जैड़ा प्रेमी, रोज आवण वाला, तो आपरो परिचय नहीं दे सको मने थे? जणा वो स्यारो ही कह्यो कि मैं परिचय तो देऊँ रो, पण मारो परिचय थाने देने हूँ बहुत दुख होई। जनो उन भाई कह्यो पानी पावण वाले के मने दुख है नो, हूँ थाने पानी पाऊँ, अच्छा मित्र जो राखूँ, और थे हमेशा रे लिए आओ, अपने अच्छी पहचान, अच्छी दोस्ती होगी, थारो परिचय देने में मने दुख होई, ये तो कोई बात ही नहीं है, आपरो परिचय दो। तो वो कह्यो, मैं हूँ यम रा दूत। यम रा दूत थे अठे? तो के अठे तो मैं आवों जीव लेवणे। तो के हमेशा? तो के हमेशा आवों, मारो काम है वही है, छोटा है मोटा है, कोई न कोई जाता रहे, और उन्हों जीव लेवणे आवों, जीव लेन मैं तो सरग लोक में पासा जाऊँ परा। तो के ठीक, रोजीना ओइस काम थारो? के रोजीना मारो आने जाने रो इस काम है। तो के ठीक है, तो एक बात म्हारी भी हुणो थे, थे रोज आवो जीव लेवणे, और थे यम रा दूत हो जनो थाने तो हर बात रो नॉलेज है, हर बात रो ध्यान है, हर बात रो ठा है, तो म्हारो भी एक काम करनो पड़ी आपने। तो के बोलो मित्र, यमदूतों कह्यो। तो के म्हारो काम है कि म्हारी मौत कदे वेला, किने हाथों वेला, कीकर वेला, इनो आपने अतो पतो थारे कने सोपड़ा है, और उन सोपड़ों में कठे लिखियोड़ो है, वो थे तो पढ़ सको, थे तो राजा रा यम रा दूत हो, तो थाने तो इन बात रो हैंग ध्यान है, थे इन बात रो पतो करन आजो और काले मने आन वळती देजो। जणो यमदूतों कह्यो, ये काम दोस्त अच्छा नहीं लगेगा। के क्यों? के मैं थारो सोपड़ो जोन आऊँ, वे मात्र लिखियोड़ो जको सोपड़ा खाली जाए नी, और बात अच्छी नी लागेला, थने आ हुणने लायक नी है। जणो उण कह्यो के पाणी पावण वाले के थाने तो, थे मारा दोस्त हो, थे मित्र हो, और मैं थारी इतनी सेवा करूँ, थे काफी साल हूँ अठे आ रिया हो, इतो मारो काम नी कर सको थे? जणो उण हिमदूतों कह्यो के ठीक है दोस्त, है भळायो है तो भाई राजा रो सोपड़ो मैं आज्ञाकारी हूँ, देखो, और मने थारी मृत्यु रो पतो लागो तो मैं पतो करन आऊँ। ठीक, वे तो यमदूत पाणी पीने उठूं गया परा। दूजे तीजे दिन पासा आया, पासा आया न उन्हें तो वा पछे ध्यान में लागी कि हमणे तो वे आवे न पूछणो कि मारी मौत कदे वेला। तीजे दिन पासा आया जणे पूछियो, आया रा दोस्तों थे? कि हाँ आया रा। पियो, बढ़िया ठंडो जल पिलायो। चैत वैसाख रो महीनो, बढ़िया बे प्रेमी हा। पूछियो कि हाँ दोस्त, थे मारी खबर लाया? तो के खबर तो थारी लाया मैं, पण खबर बहुत दुख री है, थने हुणावण लायक है कोनी। तो कोई दुख री बात नी है, हुणा दो थे। जणो वे यम रा दूत कूकने बैठा, कूकने बैठा, उण कह्यो कि थे कूको क्यों? तो के मैं थने हुणाऊं जणो थने दुख वे और मने भी दुख वे, मैं थने आ बात हुणा नी सकूं। हुणा क्यों नी सको? हुणा दो, कोई दुख री बात नी है। संसार में जन्म लियो है तो एक दिन तो अपन ने जाणो ही है, उण डरने री केड़ी बात? भगवान जो करेगा वो अच्छा ही करेगा। जो उम्र लिखी है, जन्म दिया है तो मरना ही पड़ेगा, उणमें हरमाने री तो बात ही नी है। थे कूको काण वास्ते? तो वण इतनी बात कीनी यमदूतों तक, यमदूत सुप रिया, तीन तो सुप रिया, एक वो सोथोड़ो वळे भी ज्यादा कूके। जणो उन्हें कह्यो, तू कूके क्यों है? तो के मने बहुत ज्यादा दुख हुवे जणो वास्ते कूकूं। तो के ज्यादा क्यों हुवे? क्यों हुवे कि तू इतो मारो प्यारो दोस्त, थे मने 4-5 साल इतो ठंडो जल पिलायो और थे मारी सेवा कीनी, एन हमें थारी मौत लिखोड़ी वा मारे हाथों लिखोड़ी है, जणो मने कूक ज्यादा आयो। जणो उण जल पिलावण वाला कह्यो कि थारो कोई कसूर, मौत लिखोड़ी है तो। रात रा फोन करना कम करे, बोंडी रोड। कोण है? दुकान वालो है। जणो वो सोथोड़ो भी दोस्त सुप रियो। जणो उण पूछियो के मने हुणाओ। तो के मैं सोपड़ा तो जोन आया रा, वे माता लिखिया वे तो सच्ची लिखी है, थारी मौत लिखियोड़ी है, शादी होने रे बाद रे मो थारो और थारे पत्नी रो मिलाप वेला, उणी रात, पहली रात मिलाप होई, उणी रात, रात रा 12 बजे, वण टाइम थारी मौत लिखोड़ी है। वह भी सोथोड़े दूत कह्यो, मारे हाथों हूँ सर्प बणन आऊंला और थने डसूंला और थारी मौत होवेला। तो के ठीक है, तो इनो बसने रो कोई कारण भी है? जणो बण यमदूतों कह्यो, कारण एक है, तू शादी नी करतो वे तो थारी मौत वेला ही कोनी। मौत थारी शादी होने हूँ पछे लिखी है, शादी तू नी कर, थारी मौत वे आप ही कोनी। तो के ठीक है, कोई बात नी, शादी करो ही कोनी। तो के थारी मौत वे ही कोनी। आपे यूं ही आवो न पाणी पियो न, अच्छो दोस्ती राखो, अच्छो प्रेम राखो। तो के ठीक है, वा इतरी उण तो वळती ले ली। वे यमदूत तो आपरे रास्ते गया परा, वो आपरे उणी जगह में जल पिलावे हो। पिलाते पिलाते 4 महीना, 6 महीना, 12 महीना होया। उणे माईतों ही कह्यो, बच्चा तू भाई ब्याव लायक हो गयो और थारो ब्याव करो, अच्छो कठी घर जोवो, असो रिश्तो जोवो। जणो उण बच्चे तो ना दे दियो कि मारे ब्याव करणो कोनी, मने ब्याव री खुशी नी है। जणो उणे माईतों कह्यो, बच्चा तू एक ही बच्चो, तू ही ब्याव नी करी तो मैं संसार में थने परणावणो चावो, और थारे ब्याव री खुशियां देखणी चावां, थूं के हूँ परणीजूं कोनी। तो मैं कोई सुख देखियो? तो के ना, मने ब्याव री खुशी है कोनी, म्हारे ब्याव करणो ही कोनी। उण बच्चे ने ठा हैगी कि भाई म्हारे माथे तो आ विधना हुई, माईतों ने उण बात रो ठा नी। तो ई माईतों सैण हूँ भाई हूँ केवाड़ियो कि भाई म्हारे बच्चो ब्याव लायक होयो, आजू बाजू में हो मिनख हरीका, गांव रे मों सोरा हैंग परणीजे, सोरो तो ब्याव रो पूछो ना दे। थे सैण भाइयों ने कह्यो, बण सोरे ने कहवायो पाड़लो कनूं, पाड़लो कनूं कहवायो जणो बच्चे ही देखियो कि माईत के, गांव रा मिनख के, और बच्चो भी बड़ो समझदार हो, और कहणो नी मोनो, तो ही मोला जाओ। ज्यों ही आमना नसीब है ज्यों ही, एक दिन मरणो तो है ही, ज्यों ही भगवान रे करणी है ज्यों करी, पण और धके में होकारो तो देणो पड़ी, ना तो दो कीकर। जणो उण बच्चे बाने हो दे दियो। ठीक है भाई, थाने हैंगों ने जसगी वे तो हूँ ब्याव कर ले, मने ब्याव री खुशी है कोनी, पण थारी खुशी रे कारण मने ब्याव करणो पड़ी। उण बच्चे हाँ भरियो, बो कठे अच्छो घर जोयो, घर जोयो, रिश्तो जोयो, असी कन्या जोई। एन 4 महीना 6 महीना होया, ब्याव आयो रो, ब्याव आयो, अच्छो ब्याव रा तैयारियों करी, ब्याव करने री तैयारियों अच्छी धूमधाम हूँ बारात चढ़ाई, बारात चढ़ान, बारात ने लेन परणीजने गया परा। और बच्चे ने तो बने हैंग ठा हो कि भाई म्हारा तो मैं परणीजन पासो आऊँ जक दन आ इस टाइम वेला, और म्हारी तो मौत निश्चित है, जके में कोई फर्क ही नहीं है। जणा उण धूमधाम खुशी हूँ, सोरे ने तो खुशी ही कोनी, उण माईतों ने, उण गाँव वालों ने खुशी ही, कि उणने तो हैंग ठा हो कि भाई म्हारे तो खुशी, आधी खुशी ने आधी मोलो मन रो वे जणो, बन्ने तो ठा हो कि म्हारी तो मौत आयोड़ी, खुशी ही कोनी। तो ही वा बारात परणीजन गई, परणीजिया खुशी हूँ, परणीजन बींदणी लेन पासा आया, घरे आया, बधाया कीना, बधा बधाऊ रड़ी रेट, अच्छा खाना पीना खिलाया और दूजोड़े दिन दिन दूगो सभा कीनी। वो सोरो भी बींद बणियोड़ो, वो भी हैंगूं मिलियो, अच्छो प्रेम हूँ। उणने ठा हो कि आज की आमने तो है घड़ियों जकी आज को दिन दिन है, बाद में आपां ने तो जाणो है। घर रहूँ, हैंग गाँव ने खाणो खिलायो, अच्छी प्रेम भाव हूँ खाणो बीजो खिला और हैंगों ने घरे बहीर कीना। और उणी पत्नी भी बहुत बड़ी समझदार ही, खुशी खुशी री तैयारियां करे ही। एन बच्चो भी ठा हो कि भाई हमें आमने तो आज को प्रेम हूँ मिलणो है, जो हैंगों ने अच्छा दोस्ती हूँ, दोस्त हूँ, बीजों सब हूँ अच्छो प्रेम हूँ मिलन, खाणा पाणी खिला हैंगों ने बहीर कर दिया। बाद रे मो कि हमें आमने आज पहली रात है और मिलणो वही मिलणो, आमनी तो मौत निश्चित है। वा बच्चे रे दिमाग में, एक ने ठा, लाल तो कोनी ठा नी। वो ने हैंगों ने खाणा पाणी खिला खिला ने आप आप रे घरे गया परा। शाम री टाइम हुई, बच्चे रे में उणी पत्नी हूँ मुलाकात करने रो टाइम नजदीक आवे, बस वो विचार करे बैठो बैठो, देखो जो भगवान करेगा वैसा होगा, डरने से क्या फायदा। यूं कर 10, 10:30 बजे वा खाणा बीजा खान दुल्हन तो बा थाल बीजो पति रे लिए हिणगार एन ऊपर माळिये रूम बणियोड़ो, रूम रे में जान बैठ गई। और बधावणे री थाली बीजी ले ली, म्हारा पति देव आई, बधाऊं। एन होळा ही भोजन ले लिया, थाल हिणगार लियो। एन हूँ पति ने म्हारे हाथ हूँ भोजन जिमाऊं और म्हारे हाथ हूँ बधावणो करूं। बा तो जान आपरे ऊपर माळिये बैठ गई है। एन अठनू पे भाई उणा पति बींद राजा बणियोड़ा 10, 10:30 बजिया पत्नी मिलने वास्ते ऊपर जावे आ सीढ़ियां सीढ़ियां। जड़े बो ई उणो दोस्त सोतोड़ो यमदूत का सर्प बणियोड़ो ना आडो फिरियो। ठहर दोस्त भाई। जणो उण बींद राजा कहे, आ गयो दोस्त तू? जणो कहे, वाह भाई, आ गयो तो कोई बात नी, थारो मारो मिलणो हो और आवणो तो ठा ई हो। वा बात, वो आधी सीढ़ियों माथे ऊभो बींद राजा अठूं सर्प बण्योड़ो आयो कमरे रे मोले बड़ा। उणी पत्नी होळे हिणगार कियोड़ा और उण इंतजार री घड़ियों में खड़ी ही। अन बाहरले पासे सीढ़ियों माथे और यम रो दूत और वो बींद राजा दोई आपस में बात करे, वा उण पत्नी ने हुणीजे। पत्नी ने हुणीजे जणो पत्नी भी घूर दीनो के बात केणु करे मारो पति देव, आ कऊँ बात करे रिया है? ध्यान राखियो। बा मों ऊभी ऊभी हुणे, ए बारे काळ और बींद राजा बात करे। आ गया दोस्त, बढ़िया बात, कोई बात नी। एड़ा मारा भाग जो इणी टाइम माथे थारा हाथों मेरी मौत लिखियोड़ी है, कोई बात नी है, डस जा भाई। जणो उण सर्प बण्योड़े उणे दोस्त कह्यो, दोस्त, थारे मौत रो टाइम नेठ 12 बजे रो है, अजे तक तो 10:30, 11 बजी है, बरोबर टाइम वेला उणी टाइम में थने डसूंला, पहला नी डसूं, पहला डसूं ही नी। बेमातर लिखियोड़ा है, वे तो मने पूरो करणो ही पड़ी। थू घणो ही मारो प्यारो दोस्त है और थारे हाथ रो जळ थे मने घणो ही पिलायो, पण मारे भी लिखियोड़ी है जणो मने करणी है, बीजो हूँ थारी मौत नी चाहूँ। तो के कोई बात नी, नेठ 12 बजे जणो डसजे भाई। जणो वे उण जग्या वो यम रो दूत और वो बींद राजा बण्योड़ो बात करे, पत्नी कोनो कोन वा बात हुणी। हुणी जणो पत्नी ने विचार आयो कि मारो पति देव मैं हूँ मिलणे हूँ पहला मोई नी आवे, उणु पहला तो इणी मौत वे री है। देखो पड़ी, बेमाता केड़ा लेख लिखिया मारा, आ कऊँ बात वे री है। ठीक है भाई, क्या होता है। वा होळे हिणगार कियोड़ा मां ऊभी विचार करते करते जड़ी उणी गांव रे मां एक गरीब परिवार और गरीब घर री बच्ची, बच्ची रे नानो टाबर हो नालो, उण बच्ची रे पिताजी रे भेळी बारे, बिने माँ बैठोड़ी नी, बीजो उणे घरे कोई उण टाइम रे में मनख नी। जणो उणे पिताजी ने उण बच्ची कह्यो, पिताजी, मने पीड़ा हुवे और मारे अभी भी बच्चो जन्मण आलो है और मारे बहुत पीड़ा हो री है, आप किणी हेणे हमजणे ने लावो। पण उण पिताजी कह्यो, भाई, माथे रात, रात री 12 बजे रो टाइम, हूँ एकलो मैं रात रा किने लेवणे जाऊँ। यूं बात करते करते बेटी और बाप बात करते करते बण बच्ची कह्यो, हुआ पिताजी, मेरे अभी बच्चे रो जन्म हो गयो है, आप मारे भोजन री तैयारी करो। जणो उण कह्यो, हूँ पुरुष, गरीब घर होमणो, गया जोयो झूंपड़ी में कई खावण पीवण वालो तो सामान हो कोनी। जणो उण पिताजी कह्यो बच्ची ने कि हूँ रात री टाइम रे में भोजन में थारे कहूँ सहीजे, मने इण चीज रो ठा पड़े नी। जणो उण बच्ची कह्यो कि थे जठे भी वे जठे ही भोजन मारो लावो, नी तो हूँ अण बच्चे ने हमें जन्म दियो इने ही खा जाऊंला। मारी भूख मैं हूँ सहन हवे आप इस नी है, इतनी मने भूख लागोड़ी है। पिताजी उठूं दौड़िया दौड़िया बाहर आया, कठे ही जोयो तो हैंग थोड़े होपो पड़ियोड़ो, रात रा 12 बजे तो मैं कुण जागतो वे। एक ऊपर माळिये रे ऊपर थोड़ो यो प्रकाश पड़ियो सोनने रो, उण धके आन वे बूढ़ा आदमी बहुत जोरदार यों हिलो कियो, अभी मेरे को भोजन री जरूरत है, कोई अन्नदाता भोजन देने वालो होवे तो भोजन दे। यों हिलो कियो। बण होळे हिणगार कियोड़ा दुल्हन ऊभी, उण विचार कियो कि रात री टाइम 12 बजोड़ी ने हमें भोजन रे वास्ते कुण हिलो करे भाई इण टाइम रो? मारो पति देव तो अठने काळ हूँ बात करे और ओ भोजन रो थाळ मारे कने पड़ियो हिणगारोड़ो। ए तो हमें जिंदगी में जी कि नी जी, भोजन रे वास्ते हिलो करे, हूँ बने भोजन दे दूँ, कणई भगवान उन्ने ही हिलो होंबळी तो कहूँ ठा, ओ हिणगारो थाळ हिणगारोड़ो हूँ उन्ने है जो और जो जला दूँ। बारे जान नी दीनी के बूढ़ो आदमी एक भोजन रे वास्ते हेलो करे। कोई अभी भोजन देने को तैयार हो तो मेरे को अभी अभी भोजन की जरूरत है। वा हुणी जड़े अठी री वळ दूजोड़े वळ कमरे ऊं नीसी आवणी चाड़ी, उण बा दूजोड़े वळ वा नीसी उतरी पत्नी, थाळ हिणगारोड़ो हो ज्यों ही लेन आन बा ऊबा उणे सोवटे में बा ने बूढ़ा आदमी उणे जला दियो। जलायो, वे बा तो दौड़िया दौड़िया वो थाळ दियो ज्यों ही लेन उड़ी ही उड़ी घरे गया। घरे ले जान उणे बच्ची ने दियो, ले पुत्री, यो भोजन थारे लिए भगवान ने व्यवस्था करी है और हूँ भोजन रो थाळ लेन आयो हूँ, भगवान भेजियो है। उणे दियो, उणे बूढ़ा भूख सहन हुवे कोई नी, उण तो वो देखियो ज्यों ही जीमणी हरू कीनी, जीमी, एक ग्रास लियो, दो ग्रास लिया, तीन ग्रास लिया और उणे भूख री शांति मिलण ढूकी। पूछ्यो पिताजी ने, थोने इण टाइम रे में भोजन रो थाळ किण दियो? तो के भाई, गांव रे मो एक ऊपर माळिये ऊभी औरत ही, मैं जाति पाति तो पूछी नी, काऊं ठा कुण ही वा, मने उण बात रो पतो ही है कोनी। जणा उणे बच्ची ने नाभि मूं आवाज आई, हे भगवान भला, आ रात री टाइम म्हाने भोजन दियो वे, उणा सूड़ा सुंदरी अमर करजे, और म्हारी भी जान बसी, और म्हारे जन्म दियो इण बच्चे री जान बसी, दोयों री म्हारी जान अन भोजन जीमणे म्हारी जान बस गई है। तो उणो ही होळे हिणगार परमात्मा थे राखजो और उणो भगवान भलो करजो। आ उण औरत आशीर्वाद दियो, वो भोजन उण तो जीमन उणे शांति मिल गई। उठने वो काळ और बींद राजा दोनों समय पड़ियो हो, 12 बजणा हा, उणूं पहला आपस में बातचीत कर और भगवान रे कीर्तन में लाग गया और भगवान रो कीर्तन करे हा। उणने टाइम दे दियो कि नेठ 12 बजते ही मैं यमदूत कह्यो मैं डसूंगा, 12 बजे पहला थने नी डसूं, जेड़ तक पे भगवान रो कीर्तन करो। वे भगवान रो कीर्तन करते करते नेठ 12 बजी उण काळ हेलो कियो, उठ दोस्त, अब टाइम हो गयो। वो भी आँख खोली, हाँ दोस्त, डस लो भाई, ऊपरली सीढ़ी आओ, ऊपरली सीढ़ी माथे ही तुम्हारो लेख लिखियोड़ो है और ऊपरली सीढ़ी माथे ही उण काळ कह्यो मैं डसूंला। वो ऊपरली सीढ़ी चढ़ियो, सीढ़ी चढ़ते ही उण फण करन पग रे झाट लगाई, तो उणे कोई महसूस ही कोई नी। दूजी झाट लगाई तो भी उणे कोई महसूस नी हुई। जणो उण यम कह्यो, काळ कह्यो, मेरी झाट पहली हूँ थू खत्म होणो चाहिए, जहर सणो चाहिए तने, और थारे मैं दो झाट लगाई, थारे कांई फर्क नी पड़ियो। और वेमाता रो लेख लिखियोड़ो झूठो जाए नी, और झूठो कीकर गयो, क्या हो गया? तीजी झाट उण पासो हरकन वळे जोर लगाई, तो ही उणे कोई महसूस ही नी हुई। जणो उण काळ कह्यो, दोस्त, कुछ न कुछ विघ्न पड़ गयो, जके में कोई फर्क नी है। और थारी मौत हकीकत नेठ 12 बजे लिखियोड़ी, और म्हारी पहली झाट हूँ थने खत्म होणो चाहिए हो, और थारे कुछ फर्क ही नी पड़ियो। रुको अभी यहाँ, मैं अभी अभी म्हारे राजा कने जान आऊँ और इण बात रो पतो करन पासो आऊँ, जड़ तक थने अठे ही ऊभे रहणो है। काळ उठूं दौड़ियो दौड़ियो आपरे यमराजा कने गयो। राजा ने जान कह्यो कि थे आज मने भेजियो, उणी जगह माथे नेठ 12 बजे रो टाइम दियो, मैं उणे तीन झाट मारी, उणे कोई फर्क नी पड़ियो। आप आपरो सोपड़ो जोवो, वो इंतजार री घड़ियों में खड़ो है। यमराजा कह्यो, भाई, इण बात रो पतो तो भगवान कने क्यों पड़ी, मने ठा है कोनी। तो के हालो, उठूं गया रात री टाइम बे, यमराजा और काळ दोनों जान भगवान ने आडो खड़खड़ायो, उठो, आपरी सोपड़े में कहूँ फर्क पड़ गयो, कोई न कोई फर्क पड़ गयो। थारो टाइम लिखियोड़ो उण टाइम माथे गयो न, वो होयो क्यों नी काम? अने भगवान मुस्कुरान बोलिया, क्या हुआ भाई, कैसे आए हो तुम? तो के मैं फलाणी जगह न फलाणी जगह सर्प रो बणन मेलियो न उणी मौत रात रा नेठ 12 बजे लिखियोड़ी और उणे पहले डंस में वा मौत होई कोनी। तो के कोई बात नहीं है भाई, ये तो वेमाता का लेख है। तो के हुआ क्या? जणो भगवान कह्यो कि नेठ 12 बजने 1 मिनट पहला उणी टाइम पुळ फुरगी और 1 मिनट के लिए उसकी जिंदगी का सोपड़े रो पानो सेंज हो गयो। तो के क्यों? क्योंकि उसको अच्छा वरदान मिल गयो कि उनने पत्नी दो जान बसा दी भोजन जिमाणे हूँ, तो एक जान तो मैं भी बसा सकूँ। इतरो भगवान कह्यो। ओहो, कीकर? के उठे उण गांव रे मों एक बच्ची बच्चे ने जन्म दियो और उणने बड़ी भूख लागोड़ी ही और उण भूख री वास्ते उण खाणे री व्यवस्था उणने पत्नी कर दी। वो भोजन उणने बच्ची ने उण थाल दे दियो, थाल दियो, वा भोजन जीमी और उणने भोजन जीमने उणने शांति मिली। उण आशीर्वाद दियो कि उणने सूड़ा सुंदरी सदा अमर राखे। और बा बसी भी बसी और उणनो बच्चो भी बस गयो। दो जान बे बसी जणो मने इणने बसावणो जरूरी हो गयो। इण वास्ते मैं इणा पानो भी चेंज हो गयो। वाह भाई, उठूं हिम राजा और वो काल दोनों पासा आया। पासा आन उण हागी जगह ऊभो, उण दोस्त बींद राजा बण्योड़ो उणी इंतजार कर्यो। आन कह्यो, दोस्त, अपणी दोस्ती गहरी रहे और थारी उम्र 100 साल री होगी। आज भगवान ने तेरी उम्र 100 साल कर दी है। अब तुम्हारे बाल ही बांको होने वालो नहीं है और आप आपरी पत्नी हूँ आराम से मिलो, कोई तरह री मौत आपरे नहीं है। वाह, वो तो आपरे सर्प बण्योड़ो, वो तो आपरे रास्ते गयो और वो आपरे पत्नी मिलने गयो और वो पत्नी मिलियो और उणी बातचीत हुई, उणी बात रहेगी। तो उण अंत समय में जाते समय भगवान रो कीर्तन कियो, वो भी आडो आयो और उणने जीव रे लिए उणी पत्नी भोजन उणने नाम रो लायोड़ो, जरूरत पड़ी उणने बच्ची जन्म दियो उणने, तो वो थाल उणने ही नाम रो हो तो ही उण साथी करन उणने दियो, तो उणी भी दो जान बस गई। तो कहावत कह्योड़ी है कि भूखे ने भोजन देणे हूँ अपन आगूतर आडो आवे, आगूतर आडो ओ यूं आवे, जरूरतमंद में दियो, जणो बे दो जानो बसी और इणे पति री उम्र 100 साल री होगी, जिण जगह मौत लिखोड़ी वा मौत उण टाइम टल गई। 1 मिनट रो समय आपरी मौत ने टाल दी। जय महादेव जी री। आ वार्ता जरूरतमंद को भोजन खिलाने से अच्छा होता है और आगोतर भी आडो आवे। आ भगवान शास्त्रों में भी लिखियो हो, तो आ बात मैं आपने सुनाई, अच्छी लागे तो कमेंट करजो और वीडियो को आगे से आगे शेयर भी करजो और नए वीडियो के साथ मिलोला आपने अगले दिन। जय महादेव जी री। हरिओम।